पागल कहाँ जइबू ए बाबू हमारे डॉक्टर साहब के फरमाइश बा जय बोले के हमारा टाइम हो गेल बा भाई से वाले वाले बा किसी ताराम ले है बोल रे मैना मारे बिगड़ल काम बन जा वाल्मीकि भैया बबुआ कहले बाकी ब्याजी से भइल ना छोटी मोटी माली न बेटी यार नमी नमी हो के हर मानव से हर इंसान से गलती होला तनी बता दी हम कहाँ गलती भइल बा फूला वाले आई तुगे बेटी राखा बाके हो ई जब हम अंतरा का बताने वाल्मीकि बाबू सबके बस के बात रहा कहले क्या अंधरा के आंखों दिहलू कोहिया के काया बाजू के बेटा दिहलू माई तो है माया धन है रहुआ जितने में बानी ठीक बने अपन अपन आवाज अपन अपन अंदाज अपन अपन मिजाज होला अंधरा के आंखों दिहलू कोहिया के काया बाजू के बेटा दिहलू माई तो हर माया छोटी मोटी तुम्हारा के बेटी यार नमी नमी हो दिया राले आई तुझे बेटी आराखा बाके हो दूसरा नंबर महाशंकर उदय है हमार विजय बाबू डॉक्टर साहेब महाजी दियारा पुरस्कार दे 1000 रुपया लास्ट भाव बाबू जी आई कर होर तू हमर कले के गोदी में उठा रे है तू बेटा में एगो नाच तहरावत नहीं के एगो नाच वाल्मीकि जी तहरावत नहीं के केतरा होता आई कर होर ने तू हमरा कले के गोदी में उठा ले तू बेटा छोटी मोटी जादू के बेटी यार नमी नमी होते बाके हो
के होवे बोल दो छठी मैया की। ए बाबू तो लक्ष्मी मैया जी के तो लक्ष्मी मैया जी के नाम यार तनी प्रेम से बोला लक्ष्मी मैया जी के नाम यार तनी प्रेम से बोला बोलो प्रेम से बोला ना हो तनी जोर से बोला ओ प्रेम से बोला ना तनी जोर से बोला आप लोग ऊपरवार हैं उमेश व्यास दियर में रहने वाला है कहीं पानी आपको दियर में नहीं लौक रहा है गंगा भी सूख रही है और धमोन में भी हिला पानी है तब काहे उठ रहे हैं बैठ के देखिए 2 घंटा मेहनत कर लीजिए कि हम लोग भी आनंद रहेंगे जानेंगे कि चाचा लोग बैठे हुए हैं लक्ष्मी मैया जी के नाम यार तनी प्रेम से बोल लक्ष्मी मैया जी के नाम यार तनी प्रेम से बोलो परम आदरणीय हरदासपुर निवासी रजीत बाबू पुरस्कार दी 1000 रुपया के नमस्कार से लक्ष्मी मैया जी के नाम यार तनी प्रेम से बोल बोल लक्ष्मी मैया जी के नाम यार तनी प्रेम से बोल लक्ष्मी मैया जी के नाम यार तनी प्रेम से बोल लक्ष्मी मैया जी के नाम यार तनी प्रेम से बोल घर का पत्नी हो माँ हो बेटी हो बहन हो